तो नमस्कार प्रणाम भोजपुरिया भैया लोग और सब बताएं कैसे बानी रुआ सब है। उम्मीद करतनी रुआ सब ठीक ठाक होखा भैया और हमहू ठीक बानी। तो स्वागत बाटे आप सबके राइटर विजय बागी के चैनल पर। और आज उपस्थित बानी रुआ सबके बीच में लेके भोजपुरी फीमेल मैटर लेडीज मैटर आ बहुत बढ़िया गीत के रचना के बानी। बस एक नया म्यूजिक बनवा के आ बढ़िया से गायकी कर देतानी तो गाना 100% बच जाए भैया। तो चलिए देर ना करते हुए मैटर के शुरुआत कर लिया कि कैसे गीत के गायक बा, का एकर धुन बा, का लय बा। लेकिन वीडियो स्टार्ट करे से पहले भी एगो बात बतावल चाहब। रउआ अगर नया सिंगर बानी आ सिंगिंग में इंटरेस्ट बा, अच्छा मैटर के तलाश में भटकतानी, बढ़िया गीत नहीं मिलत, सही तुकबंदी नहीं मिलत या गाना गावे में मज़ा नहीं आवत, तो भैया अगर हमारा चैनल पर आ गई बानी तो एकदम निश्चिंत रही, निराश भइला की जरूरत नहीं है। रउआ जैसन भी मैटर चाहत हो खब लिखवावे के बड़े भैया बिल्कुल उचित चार्ज पर रउआ के फुल सॉन्ग व्हाट्सएप के जरिए मिल जाए और मैटर में कोनो प्रकार के शिकायत ना मिले। काहे कि भैया हम हर तरह के मैटर लिखिला, सैड सॉन्ग, लव सॉन्ग, रोमांटिक सॉन्ग, ऑर्केस्ट्रा सॉन्ग, धोबी गीत, पूर्वी गीत। रउरा कोनो प्रकार के मैटर लिखवाओ होके बेहिचक संपर्क कर सकीला। डिस्क्रिप्शन में नंबर डाल देले बानी। और कहल चाहब कि चैनल पर अगर पहली बार आइल बानी तो चैनल के सब्सक्राइब कर ली, बेल आइकन प्रेस कर ली। हर रोज़ रुआ के नया नया मैटर सुने के, देखे के और गावे के मिले। ठीक बाटे भैया। आज के मैटर देखी कैसे बाटे। मुखड़ा बा कि चश्मा लगा के जब झारे जुल्फिया, ए सखी कि चश्मा लगा के जब झारे जुल्फिया, सचहु में हीरो बुझाला। सखी हो फॉर्च्यूनर वाला, मिलल बा बड़ी दिल वाला। ए सखी फॉर्च्यूनर वाला, मिलल बा बड़ी दिल वाला। चश्मा लगा के जब झारे जुल्फिया, हे सखी चश्मा लगा के जब झारे जुल्फिया, सचहु में हीरो बुझाला। सखी हो फॉर्च्यूनर वाला, मिलल बा बड़ी दिल वाला। हे सखी फॉर्च्यूनर वाला, मिलल बा बड़ी दिल वाला। तो भैया मुखड़ा लेकर वह सबके बीच में उपस्थित रहनी है। अगर ये मुखड़ा पसंद बा, फुल गीत लिखवावे के चाहतनी तो बेहिचक हमरा व्हाट्सअप नंबर पर संपर्क कर सकीले। व्हाट्सअप के नंबर बा 8874473128। कौनो प्रकार के मैटर लिखवावे खतरा चाहे नया म्यूजिक बनवावे खतरा बिल्कुल उचित चार्ज पर के फर्स्ट क्लास के गाना और फर्स्ट क्लास के म्यूजिक मिल जाए भैया। वीडियो पसंद आ जाए तो लाइक करब, कमेंट करब। अगर चैनल पर पहली बार आए लोग हैं तो चैनल के सब्सक्राइब कर देम। मिलत नहीं फिर से अगला वीडियो में कुछ नया गाने के साथ। तब तक के लिए अनुमति चाहता नहीं। नमस्कार प्रणाम धन्यवाद भैया। जय हिंद, जय भारत, जय भोजपुरी समाज।